जगदंबा, जगदंबा माता। वा, वा। तेन मार कोटि कोटि प्रणाम छ। अरे बाप छ। जगद्गुरु सेवादास महाराज, जेठालाल महाराज, ये सुद्धा कोटि कोटि प्रणाम। माऊली, थांबो एक मिनिट। ललित। हा। ई जगदंबा देवीरो जे स्थापना कीदे ते, जे 12-13 साल वेगे। वेगे। तो ई गाम खूब धार्मिक छ। हा। जसो पोरादेवी नंदन वंदन छ, जसो बिंबा गामेर माई। हा। आज नंदन वंदन वेरो छ। हा। धन्य संत दर्शनाचा, हा, अनंत जन्माचा चीन गेला। हा। तो प्यारे भाइयो, ये गामे नायक, कारभारी, हा। आसामी, जाये साणे, जाये साणे, सरपंच, उपसरपंच, येने सुद्धा मार कोटी कोटी प्रणाम छ। हा। मार माता पिता सुद्धा कोटी कोटी प्रणाम छ। शाबास। तो प्यारे भाइयो, हा। म काई कवि छेनी, हा, हा, म काई उमा ज्ञानी छेनी। हा, हा। एक भक्ती मार्गेम छु म। वा, वा। मारो पूरो घर भक्ती मार्गेम छ। शाबास। मार घरे बाई, हा। मन मार्गेम लाई। हा। तो एक भागवतकार छ। हा। मन मार्गेम लाई छ। वा, वा। यहाँ मालकरी का पूरो मार घर। हा, वा। हमारो गामेर में हम कमीत कमी 40-45 लोग हम सत्संगी बना लागे। शाबास। कारण आसो काम किदे। आपणे भजने में कच। हा। बणो बणो अधिकारी वेळ वाया जारी। हा। धन संपत्ती तार काय कामेरी न। हा। तो आपणो समाज, आपणो सेवा भाया, जे भक्ती करगो, करगो। वसो संत आपणे समाजे में कोई कोनी हुयो छ। हा, हा। कृष्ण भगवान नारदेर नारदी बणायो, हा। सेवालाल महाराज चिंगर्यार चिंगरी बणायो। तो सेवालाल महाराज सुद्धा मुये मरणान जीवित किदो छ। किदो। तो शंकर भगवानेरो अवतार छ सेवा भाया। वा, वा, वा। तो आपण सेवा भाया गोर छा। हा। तो सेवा भायान आपण कते कचा सेवालाल, सेवालाल। हा। तो आपण सेवालाल नामे गोर छा, वसो आपण वागी छा। वागी छा। तो आपणो समाज, हा, खूब व्यसनी छ। हा। तो निर्व्यसनी बणी चाय, निर्व्यसनी बणगो, हा। आपण भक्ती नी वेगी। हेलो। हो। तो आज ये मनक्या, हा, भक्ती करी चाय, पुनर्जन्म मनक्या जन्म मळेवाळो छेनी। छेनी, छेनी मळे। कारण का बोलो सेवालाल महाराज की जय। जगदंबा माता की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। संतन की जय। अवतरी भज हरि नामे जीवने मा पुनः जन्म मळेनी मानवे मा। ए अवतरी भज हरि नामे। ए अवतरी भज हरि नामे। ए अवतरी भज हरि नामे। हो, काई के भजन? अवतरी भज हरि नामेन, ए जीवने मा पुन्हा जन्म मळेनी मानवे मा। ए अवतरी भज हरि नामे। ए अवतरी भज हरि नामे। ए मानवे माई रे अति पराणी, हरि नाम लेती वेनी रे हाणी, ए जग में अति करण कराणी, आज हे पुरा दोन भरे आदेनी। ओ नाम बताओ। ओ, काई का भजन प्यारे भाइयो? आपण तमाम चार खाने फरन आये छा। अच्छा। हो, हा। बडो भागीत आपण जन्म मळो छ। हो। तो आय जने मनक्या आपण सेवा भायार गोर छा। हा। तो आपण भक्ती करी चाय। शाबास। मनक्या निर्व्यसनी बणी चाय। हा। हो। हा। निर्व्यसनी म्हणजे हा। सपारी कोनी, तमाकू कोनी, बीडी कोनी, दारू कोनी, गांजा गांजा कोनी। हा। निर्व्यसन भक्ती आता करी दो, भक्ती नी वेगी। हा। तो जना आपणे ना हा। मार कमीत कमी आपण वसो जर वाग्या, वाग्या। तो आपण आचो जन्म दिये म्हणे भगवान। हा। हो, कारण काय का? हा। ए अवतारी भज हरी नामे। ए अवतारी भज हरी नामे। करला हांगोळी तोन विय निर्मळ, निर्मळ भाव जो जना देवळ, भगवान आवे तांदळो मेळा। बेटा। प्यारे भाइयो, राम नाम भजेती कट जाय काळ, करला हांगोळी तोन विय निर्मळ, देव पर भाव जो जना देव मळ। देव भाव ये जाण देव मळ छ, अन देव कत छ? कत छ? देव तमा कन छ, आपणे कन छ। शाबास। हो, देव चराचर व्यापक छ। व्यापक छ। तो सारू मनक्या सत्संगी बनी छ। शाबास। गुरु करी छ। हा। सेवाभाया गुरु कीदो। कीदो। जेठालाल महाराज गुरु कीदो। हा। तत्वज्ञान, ब्रह्मज्ञान केन चली आपणे समाजेन। हा। तो आपणो समाज वा, वा। खाय पियेर माई चलो गो। हा, नहीं तो आपणो समाज मुळे माई रजपूत छ, वा, वा। भक्तिवान छ। शाबास। तो आपण जे डोंगर फळा हिंडे, हा, तो जनाती मनक्या आपणो ई व्यसनी बणगो। हाव नी। तो करण मनक्या जना जे सारा जे महाराज बोलो, तत्वज्ञान, ब्रह्मज्ञान। हा। तो प्यारे भाइयो, हो, मला गायना छेनी, भजना छेनी, हा, एक मार काई भाग्य, मन बाई भक्ति मार मळगी, मळगी। तर मार्गे मार। हा। तो आपणो शरीर कता ततेर बणो छी? पाच ततेरो। पाच। जना जे महाराज को पाच ततेरो शरीर, हा, तमेन तत्व ततेर ज्ञान कूचू। ई 3.5 हातेरो शरीर, शरीर। कता ततेर बणो छ, हा, ई समजान केर छ। शाबास। कारण काय कच? ए अवतारी हरे नावे रे, ए अवतारी हरे नावे रे। ओ, प्यारे भाइयो, पाच तत्व शरीर मालम छ। हा। आकाश, वायु, तेज, आप आणि पृथ्वी। तो एक एक तेज कोणती? हा। पाच पाच तत्व तयार व्हायचं। वेगळे, वेगळे। आकाश कोणती? हा। काम, क्रोध, शोक, मोह आणि भय। भय। हे पाच तत्व, हा, तमाम छ, आपणे छ, किडा मकोडा छ। सेमच छ, सेमच छ। वरकांती वायु तत्व कोणती? पाच तत्व तयार होई। शाबास। चलन, वलन, धावन, प्रासन आणि आकुंचन। आकुंचन। हे वायु तत्व छ। वायु तत्व। अग्नि तत्व कोणती? हा। क्षुधा, तृष्णा, आळस, निद्रा आणि कांती। कांती। हे अग्नि तत्व छ। हा। हा, आप तत्व कोणती म्हणजे पाणी तत्व कोणती? पाणी, हा। शुक्र, शोणित, लाळा, मूत्र आणि स्वेद। हे आप तत्व। शाबास। आणि पृथ्वी तत्व कोणती? हा। अस्थि, मांस, नाडी, त्वचा, रोम। हे पाचा पाच पंचदेह शरीर बणो छ। हा। ते तत्व आपण छेनी। हा। हे तत्व, हे शरीर छ लाळो, हा, आत्मा छ। हा। ओर ओळख छ आता आपणेन। शाबास। ए अवतारी हरे नावे रे। ए अवतारी हरे नावे रे। ए राम नाम भजेती कट जाय काळ, करला हांगोळी तोन विय निर्मळ, देव भाव जो जना देव मळ, भगवान रामे। ए राम नाम भजे छर ढूक तेरो, हरे नाम काई खट कोनी यारो, झट झट मार माथा देव यारो। ए हरि नाम। ए राम नाम भजे छर ढूक तेरो, हरि नामे काई खट कोनी यारो, झट झट मार माथा देव यारो। ए भूमि पर संत काय केला के? केलो छ। पाप पुण्य करणी जन्मायतो प्राणी, नरदेहेने हानी केली। हा। पाप आणि पुण्य समान वछ, जन आपणेन नरदेह मळछ। पुण्य जादा जर वेगो, 1000 वर्ष स्वर्ग सुख भोग देती। हा। ओ 1000 पुण्य नष्ट वेगो, लगे 84 मावला। पाप जादा जर वेगो, 84 फरच। तो 84 बाई। तो का नटकर आपणेन मनक्या जनम मळो छ। तो आज मनक्या भक्ती करी चाय, निर्व्यसनी बणी चाय, गुरु करी चाय। सद्गुरु बिना सापडे ना सोय। आधी, आधी। संत, ये से शब्द आपण विटेच केरे छा। ये संतेर शब्द, आपणे कने काई छेनी। ये चार वेदनेर शब्द छ। कारण काय छ? ए आह तरी भज हरी नामेना। ए आह तरी भज हरी नामेना। ए विचार विचार माय झाला तन, आप तरी भजलो हरी नामेना, तेरे नामेन मत ओरे बेमान, दान लगे से हाथ मारना। कामे बाबा हरी प्यारे भाइयो, भक्ती करताना विचार करायचा, का आपला मन आवरायनी। संत केना के, मन मोंडा बा, मन मोंडा, मग तुम्ही ब्रह्मधुंडा। मन मोडले नाही तेथे ब्रह्मच करील काय। मन मोंडा बा, मन मोंडा, मग तुम्ही ब्रह्मधुंडा। सद्गुरू मळो, ब्रह्मही मळो, पण मन ना आवरे। काय अर्थ छे? मनेन, तो मनेन भक्ती करे, कळो लागत छे। मन आकडे असा योगी नाही। गीता भगवान केला को, अरे मन ते मजपासून परी असे मायाधीन। मन आकडे असा कोण योगी नाही। मन जर आवरली तो सब काही आवरावर भक्ती वेगी। तो करण मनक्या, आज जर म भक्ती करी चाय, साधू संतेर संगत करी चाय, तो तू हरिपाठाम केना के, संतांचे संगती मनोमार्गे गती। आकळावा श्रीपती येडेपंथी। करा काय कचा? हे अवतारे भजरे नामे। हे अवतारे भजरे नामे। हे हरी मारी भक्ती तारी, कृपा करो गुरुदेव, सारे बाबा के। हे हरी मारी भक्ती तारी, कृपा करो गुरुदेव, सारे बाबा के। हे हरी मारी भक्ती तारी, कृपा करो गुरुदेव, सारे बाबा के। प्यारे भाइयो, नाशवंत छ र देह मार कुडी, शुद्ध करे सारू चार तार जडी। ई शरीर आपणो नाशवंत छ, तो शुद्ध कना वच ई? जना आपण अन्य भावती सद्गुरुन शरण जाया, गुरु आपणेन ज्ञान दिय, तत्वज्ञान, ब्रह्मज्ञान, समजान किय, आणि गुरु कियो सो वागिया, जना आपण शुद्ध वच। ओ, ए हरी मारी, मारी तवारी। ए हरी मारी, मारी तवारी। राम नामे। काय कर प्यारे भाइयो, राम नामेरी लाग दे रे गोडी, हा। जाग रे मानवा, वेळ छ रे थोडी। थोडी। प्यारे भाइयो, हा।